بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। حميم حميم عين سين قاف عين سين قاف كذلك يوحي إليك وإلى الذين من قبلك الله العزيز الحكيم इज़्ज़त ऐं हिकमत वारो अल्लाह तुंहिंजी तरफ़ ऐं तोखां अॻियनि माण्हुनि जी तरफ़ ईअं ई वही फरमाए थो। له ما في السماوات وما في الأرض وهو العلي العظيम उन्ही जो आहे जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में आहे ऐं उहो ई बुलंदी वारो अज़मत वारो आहे। تكاد السماوات يتفطرن من فوقهن والملائكة يسبحون بحمد ربهم ويستغفرون لمن في الأرض ألا إن الله هو الغفور الرحيم क़रीब आहे जो आसमान पंहिंजे मथां खां फाटी पवनि ऐं मलाइक पंहिंजे रब जी साराह सां गॾु तस्बीह कंदा आहिनि ऐं ज़मीन वारनि जे लाइ मुआफ़ी घुरंदा आहिनि। ॿुधो बेशक अल्लाह ई बख़्शण वारो महिरबान आहे। والذين اتخذوا من دونه أولياء الله حفيظ عليهم وما أنت عليهم بوكيل ऐं जिन अल्लाह खां सवाइ बुतनि खे मददगार बणाए रखियो आहे अल्लाह उन्हनि ते निगहबान आहे ऐं तूं इन्हनि जे कमनि ते ज़िम्मेवार नाहीं। وكذلك أوحينا إليك قرآنا عربيا لتنذر أم القرى ومن حولها وتنذر يوم الجمع لا ريب فيه فريق في الجنة وفريق في السعير ऐं अहिड़ी तरह असां तुंहिंजी तरफ़ अरबी क़ुरान जी वही मोकिली त जीअं तूं मरकज़ी शहर मके ऐं उन जे आस पास रहण वारनि खे ड्रिजारी ऐं तूं क़यामत वारे ॾींहं खां ड्रिजारी जंहिंमें को शक न आहे। हिकु टोलो जन्नत में आहे ऐं हिकु टोलो दोज़ख में। ولو شاء الله لجعلهم أمة واحدة ولكن يدخل من يشاء في رحمته والظالمون ما لهم من ولي ولا نصير ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त इन्हनि सभिनी खे हिकु उम्मत बणाए छॾे हा पर अल्लाह पंहिंजी रहमत में दाख़िल फरमाए थो जंहिंखे चाहींदो आहे ऐं ज़ालिमनि जे लाइ न को दोस्त आहे न को मददगार। أم اتخذوا من دونه أولياء فالله هو الولي وهو يحيي الموتى وهو على كل شيء قدير छा काफ़िरनि अल्लाह खां सवाइ मददगार बणाया आहिनि सो अल्लाह ई मददगार आहे ऐं उहो मुअल्लन खे ज़िंदा कंदो ऐं उहो हर शइ ते क़ादिर आहे। وما اختلفتم فيه من شيء فحكمه إلى الله
ذلكم الله ربي عليه توكلت وإليه أنيب ऐं ए इंसानो तव्हां जंहिं ॻाल्हि में इख़्तिलाफ़ कयो त उन जो फ़ैसिलो अल्लाह जे हवाले आहे। ही अल्लाह मुंहिंजो रब आहे, मूं उन ई ते भरोसो कयो ऐं मां उन ई जी तरफ़ रुजू कयां थो। فاطر السماوات والأرض جعل لكم من أنفسكم أزواجا ومن الأنعام أزواجا يذرأكم فيه ليس كمثله شيء وهو السميع البصير वो आसमाननि ऐं ज़मीन जो ठाहिण वारो आहे। उन तव्हां जे लाइ तव्हां मंझां जोड़ा बणाया ऐं चौपायनि मां जोड़ा ठाहिया। उन जोड़े मां तव्हां जे नसल पखेड़े थो। उन जहिड़ो को बि न आहे ऐं उहो ई ॿुधण वारो ॾिसण वारो आहे। له مقاليد السماوات والأرض يبسط الرزق لمن يشاء ويقدر إنه بكل شيء عليم आसमाननि ऐं ज़मीन जूं कुंजियूं उन जे मिल्क आहिनि। हू जंहिं जे लाइ चाहींदो आहे रोज़ी कुशादी कंदो आहे ऐं तंग फरमाईंदो आहे। बेशक हू सभु कुझु खूब ॼाणण वारो आहे। شرع لكم من الدين ما وصى به نوحا والذي أوحينا إليك وما وصينا به إبراهيم وموسى وعيسى أن أقيموا الدين ولا تتفرقوا فيه كبر على المشركين ما تدعوهم إليه الله يجتبي إليه من يشاء ويهدي إليه من ينيب उन तव्हां जे लाइ दीन जो उहो ई रस्तो मुक़ररु फरमायो आहे जंहिंजी हुन नूह खे ताक़ीद फरमाई ऐं जंहिंजी असां तुंहिंजे तरफ़ वही मोकिली ऐं जंहिंजी असां इब्राहीम ऐं मूसा ऐं ईसा खे ताक़ीद फरमाई त दीन खे क़ाइमु रखो ऐं इन में जुदाई न विझो। मुशरिकनि ते ही दीन ॾाढो ॾुखियो आहे जंहिंजी तरफ़ तव्हां इन्हनि खे सॾियो था ऐं अल्लाह पंहिंजे तरफ़ चूंडे थो जंहिंखे चाहींदो आहे ऐं जेको रुजू कंदो आहे उन खे पंहिंजे तरफ़ हिदायत ॾींदो आहे। وما تفرقوا إلا من بعد ما جاءهم العلم بغيا بينهم ولولا كلمة سبقت من ربك إلى أجل مسمى لقضي بينهم وإن الذين أورثوا الكتاب من بعدهم لفي شك منه مريب ऐं इन्हनि तफ़रको न विधो पर पाण वटि इल्मु अचण खां बाद हिक ॿिए सां हसद जे करे। ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब जे तरफ़ खां हिकु मुक़ररु मुदत ताईं जी ॻाल्हि न गुज़री चुकी हुजे हा त इन्हनि जे विच में फ़ैसिलो थी चुको हुजे हा। ऐं बेशक उहे माण्हू जेकी इन्हनि खां बाद किताब जा वारिस बणाया विया उहे हिन क़ुर जे मुतालिक़ हिकु धोखे में विझंदड़ शक में आहिनि। فلذلك فادع واستقم كما أمرت ولا تتبع أهواءهم وقل آمنت بما أنزل الله من كتاب وأمرت لأعدل بينكم الله ربنا وربكم لنا أعمالنا
ولكم أعمالكم لا حجة بيننا وبينكم الله يجمع بيننا وإليه المصير. सो उन ई ॾांहुं सॾ ऐं साबित क़दम रह जीअं तोखे हुकुम ॾिनो वियो आहे ऐं इन्हनि जे ख़्वाहिशुनि जे पुठियां न हल ऐं चओ त मूं उन किताब ते ईमान आंदो जेको अल्लाह लाथो आहे ऐं मूंखे हुकुम ॾिनो वियो आहे त मां तव्हांजे विच में इंसाफ़ कयां। अल्लाह असांजो ऐं तव्हांजो सभिनी जो रब आहे। असांजे लाइ असांजो अमल आहे ऐं तव्हांजे लाइ तव्हांजो अमल आहे। असांजे ऐं तव्हांजे विच में को झगड़ो नाहे। अल्लाह असां सभिनी खे जमा कंदो ऐं उन्हीअ जी तरफ़ मोटणो आहे। والذين يحاجون في الله من بعد ما استجيب له حجتهم داحضة عند ربهم وعليهم غضب ولهم عذاب شديد. ऐं उहे माण्हू जेकी अल्लाह जे दीन जे बारे में झगड़ो कनि था उन खां पोइ उन दीन खे क़बूल कयो वियो आहे। उन्हनि झगड़ो करण वारनि जो दलील उन्हनि जे रब जे वेझो बेबुनियाद आहे ऐं उन्हनि ते ग़ज़ब आहे ऐं उन्हनि जे लाइ सख़्त अज़ाब आहे। الله الذي أنزل الكتاب بالحق والميزان وما يدريك لعل الساعة قريب. अल्लाह उहो ई आहे जंहिं हक़ सां किताब ऐं मीज़ान खे लाथो ऐं तव्हां छा ॼाणो शायदि क़यामत वेझी ई हुजे। يستعجل بها الذين لا يؤمنون بها والذين آمنوا مشفقون منها ويعلمون أنها الحق ألا إن الذين يمارون في الساعة لفي ضلال بعيد. क़यामत जी जल्दी करे रहिया आहिनि उहे जेकी इन ते ईमान नथा रखनि ऐं जेकी ईमान वारा आहिनि उहे इन खां डिॼी रहिया आहिनि ऐं ॼाणनि था त बेशक इहो हक़ आहे। ॿुधो बेशक क़यामत जे बारे में शक करण वारा ज़रूर परे जी गुमराही में आहिनि। الله لطيف بعباده يرزق من يشاء وهو القوي العزيز. अल्लाह पंहिंजे बाननि ते लुत्फ़ फरमाइण वारो आहे जंहिंखे चाहींदो आहे रोज़ी ॾींदो आहे ऐं उहो ई कुवत वारो इज़त वारो आहे। من كان يريد حرث الآخرة نزد له في حرثه ومن كان يريد حرث الدنيا نؤته منها وما له في الآخرة من نصيب. जेको आख़िरत जी पोख घुरे थो त असां उन जे लाइ उन जी पोख में इज़ाफ़ो करे छॾींदा आहियूं ऐं जेको दुनिया जी पोख चाहे थो असां उनखे उन मां कुझु ॾेई छॾींदा आहियूं ऐं आख़िरत में उन जो को हिसो नाहे। أم لهم شركاء شرعوا لهم من الدين ما لم يأذن به الله ولولا كلمة الفصل لقضي بينهم وإن الظالمين لهم عذاب أليم. बल्कि काफ़िरनि जा कुझु साथी आहिनि जिन इन्हनि जे लाइ दीन जो उहो रस्तो मुक़ररु करे छॾियो आहे जंहिंजी अल्लाह इजाज़त नाहे ॾिनी ऐं जेकॾहिं फ़ैसिलो करण जी ॻाल्हि तइ न थिए हा त हिते ई उन्हनि में फ़ैसिलो कयो वञे हा ऐं बेशक ज़ालिमनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे।
ترى الظالمين مشفقين مما كسبوا وهو واقع بهم والذين آمنوا وعملوا الصالحات في روضات الجنات لهم ما يشاءون عند ربهم ذلك هو الفضل الكبير तूं ज़ालिमनि खे ॾिसंदे त पंहिंजे कयल अमलनि खां डिॼी रहिया हूंदा ऐं इन्हनि जूं कमायूं इन्हनि ते पवंदियूं ऐं ईमान आणण वारा ऐं चङा अमल करण वारा जन्नतुनि जे गुलनि सां भरियल बाग़नि में हूंदा इन्हनि जे लाइ संदन रब वटि इहे सभई शयूं हूंदियूं जेकी उहे चाहींदा इहो ई वॾो फज़ल आहे ذلك الذي يبشر الله عباده الذين آمنوا وعملوا الصالحات قل لا أسألكم عليه أجرا إلا المودة في القربى ومن يقترف حسنة نزد له فيها حسنا إن الله غفور شكور ही इहो ई बदिलो आहे जंहिंजी अल्लाह पंहिंजे ईमान वारनि ऐं चङनि अमल करण वारनि बाननि खे ख़ुशख़बरी ॾिए थो अवां फरमायो मां इन ते तव्हां खां को मुआवज़ो नथो घुरां सवाइ क़राबत जी मोहबत जे ऐं जेको नेक कमु करे असां उन जे लाइ उन में वेतर खूबी वधाईंदासीं बेशक अल्लाह बख़्शण वारो क़दर फरमाइण वारो आहे أم يقولون افترى على الله كذبا فإن يشأ الله يختم على قلبك ويمحو الله الباطل ويحق الحق بكلماته إنه عليم بذات الصدور बल्कि ही काफ़िर चवनि था उन अल्लाह ते कूड़ ठाहियो आहे ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त तव्हांजे दिलि ते सबर जी महर लॻाए छॾे ऐं अल्लाह बातिल खे मिटाए थो ऐं पंहिंजे ॻाल्हियुनि जे ज़रिए हक़ खे साबित फरमाए थो बेशक उहो दिलयुनि जूं ॻाल्हियूं ॼाणे थो وهو الذي يقبل التوبة عن عباده ويعفو عن السيئات ويعلم ما تفعلون ऐं उहो ई आहे जेको पंहिंजे बाननि जी तौबा क़बूल फरमाए थो ऐं गुनाहनि खां दरगुज़र फरमाए थो ऐं ॼाणे थो जेको कुझु तव्हां कयो था ويستجيب الذين آمنوا وعملوا الصالحات ويزيدهم من فضله والكافرون لهم عذاب شديد ऐं ईमान वारनि ऐं चङा अमल करण वारनि जी दुआ क़बूल फरमाईंदो आहे ऐं उन्हनि खे पंहिंजे फज़ल सां वधीक अता फरमाईंदो आहे ऐं काफ़िरनि जे लाइ सख़्त अज़ाब आहे ولو بسط الله الرزق لعباده لبغوا في الأرض ولكن ينزل بقدر ما يشاء إنه بعباده خبير بصير ऐं जेकॾहिं अल्लाह पंहिंजे सभिनी बाननि जे लाइ रिज़्क़ कुशादो करे छॾे हा त ज़रूर उहे ज़मीन में फ़साद पखेड़ीनि हा पर अल्लाह अंदाज़े सां जेतिरो चाहे थो लाहे थो बेशक उहो पंहिंजे बाननि खां बाख़बर आहे इन्हनि खे ॾिसी रहियो आहे وهو الذي ينزل الغيث من بعد ما قنطوا وينشر رحمته وهو الولي الحميد ऐं उहो ई आहे जेको माण्हुनि जी ना उमीद थियण खां पोइ बरसात लाहे थो ऐं पंहिंजी रहमत पखेड़े थो ऐं उहो ई कमु ठाहिण वारो तारीफ़ जे लाइक़ु आहे
ومن آياته خلق السماوات والأرض وما بث فيهما من دابة وهو على جمعهم إذا يشاء قدير. ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी पैदाइश ऐं इन्हनि में जेकी साह वारा उन पखेड़िया आहिनि सभु उन जी निशानियुनि मां आहिनि ऐं उहो इन्हनि सभिनी खे जमा करण ते जॾहिं चाहे क़ादिर आहे. وما أصابكم من مصيبة فبما كسبت أيديكم ويعفو عن كثير. ऐं तव्हांखे जेका मुसीबत पहुती उहा तव्हांजे हथनि जी कयल अमलनि जे सबबु आहे ऐं घणो कुझु त उहो माफ़ फरमाए छॾींदो आहे. وما أنتم بمعجزين في الأرض وما لكم من دون الله من ولي ولا نصير. ऐं तव्हां ज़मीन में अल्लाह खे आजिज़ नथा करे सघो ऐं न अल्लाह जे मुक़ाबले में तव्हांजो को दोस्त आहे ऐं न मददगार. ومن آياته الجوار في البحر كالأعلام. ऐं समुंड में हलण वारियूं जबलनि जहिड़ियूं ॿेड़ियूं इन जी निशानियुनि मां आहिनि. إن يشأ يسكن الريح فيظللن رواكد على ظهره إن في ذلك لآيات لكل صبار شكور. जेकॾहिं उहो चाहे त हवा खे बीहारे छॾे त ॿेड़ियूं समुंड जे पुठीअ ते बीठियूं रहनि. बेशक इन में ज़रूर हर वॾे सब्र करण वारे शुक्र करण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि. أو يوبقهن بما كسبوا ويعفو عن كثير. या जेकॾहिं अल्लाह चाहे त इन्हनि ॿेड़ियुनि खे माण्हुनि जे गुनाहनि जे सबबु तबाह करे छॾे ऐं घणनि ई गुनाहनि खां दरगुज़र फरमाए छॾे. ويعلم الذين يجادلون في آياتنا ما لهم من محيص. ऐं असांजी आयतुनि में झगड़ो करण वारा ॼाणे वठनि त इन्हनि जे लाइ भॼण जी का बि जाइ कान्हे. فما أوتيتم من شيء فمتاع الحياة الدنيا وما عند الله خير وأبقى للذين آمنوا وعلى ربهم يتوكلون. पोइ ए इंसानो तव्हांखे जेको कुझु ॾिनो वियो आहे इहो दुनियावी ज़िंदगी जो साज़ो सामान आहे ऐं जेको अल्लाह वटि आहे उहो ईमान वारनि ऐं पंहिंजे रब ते भरोसो करण वारनि जे लाइ बहितर ऐं वधीक बाक़ी रहण वारो आहे. والذين يجتنبون كبائر الإثم والفواحش وإذا ما غضبوا هم يغفرون. ऐं उन्हनि जे लाइ आहे जेकी वॾनि वॾनि गुनाहनि ऐं बेहयाई जे कमनि खां पासो कनि था ऐं जॾहिं इन्हनि खे कावड़ अचे त माफ़ करे छॾींदा आहिनि. والذين استجابوا لربهم وأقاموا الصلاة وأمرهم شورى بينهم ومما رزقناهم ينفقون. ऐं इन्हनि जे लाइ जिन पंहिंजे रब जो हुकुम मञियो ऐं नमाज़ क़ाइमु रखियाऊं ऐं इन्हनि जो कमु पाण में मशवरे सां थींदो आहे ऐं असांजे ॾिनल रिज़िक मां कुझु असांजी वाट में ख़र्च कंदा आहिनि. والذين إذا أصابهم البغي هم ينتصرون. ऐं इन्हनि जे लाइ जिन खे जॾहिं का ज़्यादती पहुचे त उहे इंसाफ़ सां बदिलो वठंदा आहिनि. وجزاء سيئة
سيئة مثلها فمن عفا وأصلح فأجره على الله إنه لا يحب الظالمين ऐं बुराई जो बदिलो उन जे बराबरि बुराई आहे पोइ जंहिं माफ़ कयो ऐं कमु संवारियो त उन जो अजर अल्लाह ते आहे बेशक हू ज़ालिमनि खे पसंदि नाहे कंदो ولمن انتصر بعد ظلمه فأولئك ما عليهم من سبيل ऐं बेशक जंहिं पंहिंजे पाण ते थियण वारे ज़ुल्म जो बदिलो वरितो उन ते पकड़ जी का बि वाट न आहे إنما السبيل على الذين يظلمون الناس ويبغون في الأرض بغير الحق أولئك لهم عذاب أليم पकड़ सिर्फ़ उन्हनि माण्हुनि ते आहे जेकी माण्हुनि ते ज़ुल्म कंदा आहिनि ऐं ज़मीन में नाहक सरकशी पखेड़ींदा आहिनि इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे ولمن صبر وغفر إن ذلك لمن عزم الأمور ऐं बेशक जंहिं सबर कयो ऐं माफ़ करे छॾियो त उहो ज़रूर हिम्मत वारे कमनि मां आहे ومن يضلل الله فما له من ولي من بعده وترى الظالمين لما رأوا العذاب يقولون هل إلى مرد من سبيل ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे त उन खां पोइ उन जे लाइ को मददगार नाहे ऐं तूं ज़ालिमनि खे ॾिसंदे त जॾहिं इहे अज़ाब ॾिसंदा त चवंदा छा वापसि वञण जो को रस्तो आहे وتراهم يعرضون عليها خاشعين من الذل ينظرون من طرف خفي وقال الذين آمنوا إن الخاسرين الذين خسروا أنفسهم وأهليهم يوم القيامة ألا إن الظالمين في عذاب مقيم ऐं तूं इन्हनि खे ॾिसंदे त इन्हनि खे हिन हाल में बाहि ते पेश कयो वेंदो जो ज़िल्लत जे सबबु झुकियल हूंदा पोशीदा निगाहुनि सां ॾिसी रहिया हूंदा ऐं ईमान वारा चवंदा बेशक नुक़सान वारा उहे ई आहिनि जिन पंहिंजे जानियुनि ऐं घर वारनि खे क़यामत जे ॾींहुं नुक़सान में विधो ख़बरदार बेशक ज़ालिम हमेशा जे अज़ाब में आहिनि وما كان لهم من أولياء ينصرونهم من دون الله ومن يضلل الله فما له من سبيل ऐं इन्हनि जे लाइ दोस्त न हूंदा जेकी अल्लाह जे मुक़ाबले में इन्हनि जी मदद कनि ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे उन जे लाइ का वाट न आहे استجيبوا لربكم من قبل أن يأتي يوم لا مرد له من الله ما لكم من ملجأ يومئذ وما لكم من نكير उन ॾींहं जे अचण खां पहिरियां पंहिंजे रब जो हुकुम मञी वठो जेको अल्लाह जे तरफ़ खां टहण वारो नाहे उन ॾींहुं तव्हां जे लाइ का पनाह न हूंदी ऐं न तव्हां जे लाइ इनकार करणु मुमकिन हूंदो فإن أعرضوا فما أرسلناك عليهم حفيظا إن عليك إلا البلاغ وإنا إذا
أذقنا الإنسان منا رحمة فرح بها وإن تصبهم سيئة بما قدمت أيديهم فإن الإنسان كفور पोइ जेकॾहिं इहे मुंहुं फेरिन त असां तोखे इन ते निगाहबान बणाए नाहे मोकिलियो तो ते सिर्फ़ पहचाइण जी ज़िमेवारी आहे ऐं जॾहिं असां इंसान खे पंहिंजे तरफ़ खां कंहिं रहमत जो मज़ो ॾींदा आहियूं त हू उन ते ख़ुशि थी वेंदो आहे ऐं जेकॾहिं इन्हनि खे संदन हथनि जे अॻिते मोकिलियल अमलनि जे सबबु का बुराई पहुचे त इंसान वॾो नाशुक्रो आहे لله ملك السماوات والأرض يخلق ما يشاء يهب لمن يشاء إناثا ويهب لمن يشاء الذكور आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जे इलाही आहे उहो जेकी चाहे पैदा करे जंहिंखे चाहे धीअरूं अता करे ऐं जंहिंखे वणेसि पुट ॾे أو يزوجهم ذكرانا وإناثا ويجعل من يشاء عقيما إنه عليم قدير या पुट ऐं धीअरूं ॿई अता करे ऐं जंहिंखे चाहे संड करे बेशक उहो इल्म वारो कुदरत वारो आहे وما كان لبشر أن يكلمه الله إلا وحيا أو من وراء حجاب أو يرسل رسولا فيوحي بإذنه ما يشاء إنه علي حكيم ऐं कंहिं इंसान जे लाइ मुमकिन नाहे त अल्लाह उन सां कलाम फरमाए पर वही जे तौर ते ईअं जो उहो इंसान अज़मत जे पर्दे जे पुठियां हुजे या ईअं जो अल्लाह को मलाइक मोकिले त उहो मलाइक उन जे हुकुम सां वही पहुचाए जेकी अल्लाह चाहे बेशक उहो बुलंदी वारो हिकमत वारो आहे وكذلك أوحينا إليك روحا من أمرنا ما كنت تدري ما الكتاب ولا الإيمان ولكن جعلناه نورا نهدي به من نشاء من عبادنا وإنك لتهدي إلى صراط مستقيم ऐं ईअं ई असां तुंहिंजी तरफ़ पंहिंजे हुकुम सां रूह क़ुरान जे वही मोकिली इन खां अॻु में न तूं किताब ॼाणींदो हुएं न शरीयत जे अहकाम जी तफ़सील खे पर असां क़ुरान खे नूर कयो जंहिंसां असां पंहिंजे बाननि मां जंहिंखे चाहींदा आहियूं राह ॾेखारींदा आहियूं ऐं बेशक तूं ज़रूर सिधे रस्ते जी तरफ़ रहनुमाई करीं थो صراط الله الذي له ما في السماوات وما في الأرض ألا إلى الله تصير الأمور उन अल्लाह जे रस्ते जी तरफ़ त जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में सभु उन ई जो आहे ॿुधो सभु कम अल्लाह जे ई तरफ़ मोटनि था